छत्तीसगढ़ी मुझे, you know, बहुत अच्छे से नहीं आती। मन करथे ना कि काबर झूठ बोलत हस यार। अगर कोनो ला छत्तीसगढ़ी सीखना है, बेसिक्स, त बेसिक्स आप का एडवाइस दिहू? ओहो, मैं जिहाँ जाथों मोर करा सिंचन के आवाज निकाले बर कहिथे। तो और कतका कतका टैलेंट आप मन करा हवे अभी? आजकल छत्तीसगढ़ी ऑर्नामेंट ला हमन कूल वे में वियर करत हन ना, त ओला एक बार ट्राई करो ना, और ज्यादा कूल दिखही। घर वाला मन नहीं बोलिस कि नौकरी वोकरी कर, कमा उमा थोड़ा? आइस दौड़त दौड़त टूरा हा, फोटो दिखाय, "दीदी, आप ही की फोटो है ना? हाँ, मैं आपका रील देखता हूँ।" टफ बिल्कुल नहीं जाए छत्तीसगढ़ी में गाली दे बर, लेकिन एक ठन गाली एकदम साफ। आज के पॉडकास्ट में आपका स्वागत है। आज जो हमारे गेस्ट हैं, उनका नाम है आरजे प्रियल। वो एक आरजे हैं, एंटरटेनमेंट कंटेंट क्रिएटर हैं, न्यूज़ एंकर हैं और मिमिक्री भी करते हैं। आपने इनके रील्स अपने फीड पे ज़रूर देखे होंगे, तो इस पॉडकास्ट को आप लास्ट तक ज़रूर देखें। मिलते हैं आरजे प्रियल से। तो प्रियल जी, बहुत बहुत धन्यवाद हमर पॉडकास्ट शो में आए बर अतका टाइम बाद। अउ आपो मन के धन्यवाद इनवाइट करे बर। फाइनली मुहूर्त निकल गे, मतलब लाइक तिहार बार में आजकल कंफ्यूजन चलथे ना। दिवाली ला दे, 2 दिन बचपन ले अभी तक देखत हों। भाई मोला डर रहिस हे कि दिवाली भी 2 दिन झन पड़ जाए, वो नाइटमेयर सच हो गे भाई। नाइटमेयर। गोवर्धन 2 दिन रहिस हे। 2 दिन गोवर्धन, 2 दिन दिवाली। त इसने करत करत हमरो डेट हा फाइनली फिक्स हो गे। हाँ। त मैं वही क्वेश्चन पूछना चाहत हूँ कि आप मन के रील देखत हूँ तो सब मा अलग-अलग चलथे, कोई मा आप मन रेडियो करथा, कोई मा स्त्री बन के घूमथा, कई मा छत्तीसगढ़ी में पॉडकास्ट करथा, कई मा न्यूज़ पढ़था, एंकर, न्यूज़ रिपोर्टर, ठीक है, एंकर। तो और कतका कतका टैलेंट आप मन करा हवे अभी? एक्चुअली मोला खुद नहीं पता कि मोर अंदर का का टैलेंट है, लेकिन जहाँ जोन चीज़ के मन करथे ना, वो मैं करथौं। अउ रील के कैरेक्टर मन के बात हरे, त भाई मैं ना सब कैरेक्टर ला कैप्चर करना चाहत हूँ। मोला ना बस ना थोड़किन ना वो जो मेल कैरेक्टर होथे ना, ओकर थोड़किन वेशभूषा धारण करे में दिक्कत जाथे। ऐसे लगथे कि जेन फिल्टर होथे ओमा कतना परफेक्शन आही, नहीं आही। फिर माई लोगिन मन के जेन रथे, ओकर मन के तो मैं बचपन से कैप्चर करथौं भाई। जैसे हमर यहाँ के काम वाली है। हाँ, अभी एक ठो देखे रहेन, तिहार बार के फोटो जो खिंचाथे अम्मा मन। हाँ, वो तो भाई, वो भी देख के जैसे, मैं जैसे देख डरथों ना, तो फिर मोला छोड़ो नहीं। या तो चिढ़ा चिढ़ा के ओकर हालत खराब हो जाही, और अब तो मोर कर हथियार है वीडियो बनाए के, त मैं वीडियो बना लेथों ओकर। तो ए लाइन में कैसने आना होइस? घर वाला मन नहीं बोलिस कि नौकरी वोकरी कर, कमा उमा थोड़ा? नहीं, नौकरी करत करत मैं ए लाइन में आए हों। अब जैसे ना, अब्बड़ ओ रहिस हे कि मोला मतलब रेडियो म जाना है करके, तो बचपन से क्लियर रहिस हे। त ये बढ़िया बात रहिस हे कि मोर अंदर बचपन से क्लैरिटी रहिस हे कि मोला करना का है आगू। त उही दिशा में आगे बढ़त रहेंव। तो का करना रहिस हे? मोला रेडियो जॉकी बनना रहिस हे। तो आप मन के कब के बचपन रहिस हे? कक्षा 8। तो ओ टाइम पता रहिस हे कि रेडियो जॉकी होथे? काबर कि हमन ला तो बचपन में ऐसा कुछ नहीं पता रहिस हे मोला। आकाशवाणी सुनव, सखी सहेली, हाँ। ममता सिंह जी मन हरे, ओमन इंस्पिरेशन हरे मोर। त उही मन ला सुनव अउ फिर बहुत अच्छा लगे, कैसे कितना सुंदर बोलथे भाई, चाव से बोलत हे। त मोला बहुत अच्छा लागे, त मैं एकदम डिसाइड कर लेंव कि मोला इहीच करना है। पापा ल पूछों, पापा मन ला का कथे, नहीं जानों, फिर मैं इहीच काम ला करहूँ करके। तो पहले के जैसे रेडियो हमन सुनन, ठीक है, तो एकदम अंग्रेजी मा चले, मतलब एकदम ऐसे लगे हाई स्टैंडर्ड वाला, है कि है नहीं? अब जो है, अब चीज़ें छत्तीसगढ़ी मा भी बदलत है। हर रेडियो मा एक ठो सेक्शन रहथे छत्तीसगढ़ी बर। पहली सही कहत हव, जैसे कि 2008-9 मा एफएम चैनल मन के लॉन्चिंग होइस हे, ठीक है, तब वाकई में ऐसे लागे कि भाई एकदम हाई फाई चीज हरे रेडियो, हमर पहुँच से बाहर है भाई, आरजे मन बहुत भारी चीज हरे। तब वो टाइम रायपुर वगैरह आ जाए वर्ड तो बहुत खुश हो जान हमन। हाँ, कि रायपुर के बारे में बात करत हैं करके। और मैं जब आरजे नहीं बने रहेंव, पागल सही रेडियो ल सुनव। मतलब कि पूरा टाइम एक एक आरजे मन कौन कौन से शो में का का बोलिस हे, का का टॉपिक रहिस हे, कौन आज इनाम जीतिस हे, का सवाल रहिस हे, एक एक चीज मोर दिमाग में नोट रहय। मैं छोड़बे नहीं करों, मतलब दीवानगी रहिस हे भयंकर टाइप ले। त एक दिन आरजे प्रिया रहिस हे, अउ मोर संगवारी हे वो अभी, पहली तो भाई नहीं जानत रहेंव, हाँ, गुरु भी हरे। त ओकर एक बार शो सुनत रहेंव, अनिमेश सर, अनिमेश सर पहली आरजे हे, जेखर मन ले मैं ह बात करे रहेंव, जेखर मन ले मिले रहेंव। उहीच मन ह मोला फिर इंटर्नशिप बर बलाए रहिस हे, तब फिर मोर शुरुआत होइस हे ओखरे मन के मदद ले। त अनिमेश सर के शो सुनत रहेंव, त प्रिया ह आइस, कहि दिस के ए दई स्टूडियो म प्रिया ह आगे करके। त मैं भारी खुश, छत्तीसगढ़ी बोलिस हे करके। अच्छा। हाँ, तो वो मोर बर बहुत बड़े बात रहिस हे। अउ फिर मैं ह फोन लगावंव लिसनर बन के, बात करे बर मिलही, कुछ कुछ पूछूं, तब मैं सवाल के, मतलब, जेन सवाल रहे ओकर जवाब दे के जल्दी रहे कि वो चीज खतम होही अउ मैं तुरंत ना इंटरनल बात पूछूं कि कइसे बोलथव, अंदर गाना मन कइसे चलथे, आप मन आरजे कइसे बने रहे हो, का करे रहे हो करके। तो ये सब सवाल पूछे के मोला बहुत जल्दी रहे। त छत्तीसगढ़ी में बात कर दिस एक बार प्रिया। अच्छा। हा, मोर खुशी के ठिकाना नहीं। ये छत्तीसगढ़ी में कैसे बोल सकती है भाई, ये तो छत्तीसगढ़ी बोल, मम्मी प्रिया छत्तीसगढ़ी में बात कर रही है। तो वाकई में एकदम ना छत्तीसगढ़ी ला ना पता नहीं वो समय बहुत ज़्यादा तवज्जो नहीं देवत रहे कि का रहिस हे, तो वाकई में बहुत बड़े बात रहे। तो अभी बहुत प्राउड फील होथे कि हर जगह एक छत्तीसगढ़ी के सेक्शन। फिर जब मैं ह इंटर्नशिप में गे हों 2012-13 में, त एक ठन शो चले अनुज सर के, माय 36 डिग्री। अच्छा। वो एके वीकली शो रहे, जेमा छत्तीसगढ़ी में बात करे। अउ एक ठन अउ चैनल रहिस हे, उहाँ एक ठन पहुना शो आवे। उहाँ भी वो बहुत पॉपुलर शो रहिस हे। त उहाँ भी छत्तीसगढ़ी में शो करे। त ए दू चीज एकदम मोर दिल ला छुए कि भाई एक छत्तीसगढ़ी चीज हरे। फिर जब मैं रेडियो जॉकी बनेंव, आरजे बने ले पहिली ना, मतलब, मूवी देखे बर जावन, त उहाँ ना राष्ट्रगान चले, त छत्तीसगढ़ के जम्मो चीज ला ओमा दिखावे। त वो समय से ना मोर मन में रहे कि मैं कुछ, मतलब, अगुवाई अगर करूँ, मेरा कुछ नाम बने, तो मैं अपने छत्तीसगढ़ को रिप्रेजेंट ज़रूर करना चाहूँगी। मैं यहाँ के लैंग्वेज और सारी चीज़ों के लिए कुछ करूँगी, ऐसे मैं सोचत रहे हूँ बचपन ले। त मोला जब वो मौका मिलिस हे, त मैं हा अपन शो में एक ठन सेगमेंट रखे हूँ, 1 घंटा मैं छत्तीसगढ़ के बारे में ही बात करूँ। अच्छा। पूरा शो भर में तो छत्तीसगढ़ी बोलना संभव नहीं है, काबर के हर टाइप के लिसनर होथे हैं, हर टाइप के। अंग्रेजी, हिंदी, तो ये छत्तीसगढ़ी काबर नहीं रहे। अब जैसे हमन 95 एफएम तड़का में रहे हो, त भाई ऑल ओवर इंडिया में स्टेशन हरे, त हमन मराठी में भी वॉइस ओवर आवत हे, हाँ। अउ मतलब राजस्थानी में भी बनत हे, त भाई जब ओखर मन बर ओखर लैंग्वेज मन अब्बड़ बड़े हे, त हमर मन बर काबर नहीं है? तेकर पाए के फिर बात करेंव, वो चीज़ अप्रूव हो गिस, बहुत अच्छा लागिस एक बार में। त हमर हेड रहिस हे, वो नाम दिस हे कि प्रिया ला हिंदी गढ़ी में बात करही। अच्छा। हिंदी गढ़ी। हिंदी गढ़ी। मतलब हिंदी अउ छत्तीसगढ़ी के मिक्स, जैसे हिंग्लिश बोलथन, त वैसे हिंदी गढ़ी में शो करेगी प्रियल। ओके, नया वर्ड है थोड़ा सा। वर्ड रहिस हे हमर हिंदी गढ़ी। त फिर हिंदी गढ़ी में मैं हमर छत्तीसगढ़ एक्सप्रेस शो ला चालू करे हूँ मैं, हाँ। अरे वाह, अउ गजब। छत्तीसगढ़ी बोले बर चालू करे हूँ। त मोला लागथे, मोर हिसाब से पहिली ऐसे रेगुलर रेडियो शो है जेमा रेगुलर छत्तीसगढ़ी बोले जात रहिस हे। ओकर पहिली रेडियो में रेगुलर छत्तीसगढ़ी शो नहीं होवत रहिस हे। वीकली भले होवत रहिस हे। हाँ, और जैसे अभी के कंटेंट क्रिएटर जो बोले जाते हैं अभी, ठीक है, कंटेंट बनाना है, है ना? हाँ। तो अगर कोई इंडिया लेवल पे बनाथे और अभी कोई छत्तीसगढ़ी में बनाथे, तो कतना अंतर होथे? मतलब, बोले जाए कि एक रीजनल होने के कारण ओला ज़्यादा तवज्जो मिलथे और ज़्यादा, मतलब, फॉलोअर भी अभी मिलत हे, ज़्यादा रीच जाथे। हाँ। मैं बतात हूँ, जब मैं कंटेंट क्रिएशन चालू करे रहे हूँ ना, त मतलब ऐसे दिमाग में रिहिस नहीं कि मोला क्रिएटर बनना है। शौक रिहिस हे बस, एक्टिंग करने में बहुत मजा आथे, नकल मारे में सबके। त मैं वैसे नकल मार मार के वीडियो बनाहूँ, सबो झन बनाथे, महूँ डालहूँ बस। मैं आरजे हरव, त आरजे होए के नाते ना हमर जेन सोशल मीडिया के प्रोफाइल है, स्ट्रांग होना बहुत जरूरी है। आरजे और वॉइस ओवर पहले भी ऐसा रहिस हे कि अभी अभी हो गए? पहले भी रहिस हे, लेकिन जब से सोशल मीडिया के ट्रेंड है स्टार्ट होइस हे ना, तब ले जरूरी हो गे रहिस हे कि हमर जेन सोशल मीडिया के प्रोफाइल है, वो स्ट्रांग होना चाहिए। वॉइस ओवर आर्टिस्ट और आरजे होए के नाते। अच्छा। ठीक है, त ऐसे रहिस हे कि सबो झन बनाथे त मोरो स्ट्रांग रही, भाई मोर अंदर ये चीज़ हरे त मैं करहूँ। त ऐसे सोचे नहीं रहे हूँ कि मोला इन्फ्लुएंसर बनना है करके, क्रिएटर बनना है करके। त पहली ना मैं ऐसे वीडियो बना बना के डारत रहे हूँ। फिर मैं देखे हूँ कि ना, छत्तीसगढ़ी जेन वीडियो बनाओ, ओमा ज़्यादा प्यार मिले सब झन के। अब चाहे वो छत्तीसगढ़ी भाषा में बात करत हो या छत्तीसगढ़ी माई लोगिन या छत्तीसगढ़ी कुछ भी चीज़ के मैं नकल मार के अगर डालत हो, त ओला बिकट प्रेम मिले। कोनो छत्तीसगढ़ी इन्फॉर्मेशन डालत हो, ओला बिकट प्रेम मिले। तो ऐसना काबर होथे? मैं मानथो ना, हमन छत्तीसगढ़िया मन ना बिकट इमोशनल रहथन ना। मैं खुद बताथो कि मोला छत्तीसगढ़ी कोनो चीज मिल जाही ना, तो मैं छोड़बे नहीं करे ओला। वीडियो और है। हाँ, अगर 10 टाइप के वीडियो आथे, ओमे एक ठा अपन लैंग्वेज है, त लोग मन रुक के देखथे। देखथे, छत्तीसगढ़िया हरन त देखथन। अउ भाई, सब टाइप के मास बर अगर वीडियो बनत हे ना, त ओला तो देखबेच करबो कि मम्मी मन अइसे करथे, पिताजी बी लाइक, मम्मी बी लाइक वाला, वो तो देखबे करथन। लेकिन भाई, छत्तीसगढ़ अगर रस मिल गे भाई, मोर चीज है, मैं देखबे करहूँ। तो वो चीज मैं देखे हूँ, रीच में बहुत फर्क आथे। हाँ, वो तो दिखत है अभी। हाँ। बहुत सारा, अभी 2 साल पहले तक कोई छत्तीसगढ़ी कंटेंट नहीं बनावत रहिस हे। सब बनावत। अभी तो मतलब दर्जनों हो गए हैं। खुल के एकदम। आप मन मिमिक्री कर लेथा। अपन लैंग्वेज में क्या बोलथे एला? मिमिक्री कथे, नकल मारना। नकल मारना। तो का का के नकल आप मन मार लेथा? मैं तो सबके नकल मारथों। जैसे मतलब कोई फेवरेट? हाँ, फेवरेट का जैसे कार्टून कैरेक्टर मन हरे, और जैसे एक्ट्रेस मन हरे, ओकर मन के नकल मारथों मैं, हाँ। कार्टून कैरेक्टर कौन सा? पोकेमॉन, उही डोरेमोन। शिनचैन, डोरेमोन, सब ला जेन पसंद आथे, उही नकल मारथों। अच्छा। शिजुका, डोरेमी। क्या नाम था? डोरेमी, डोरेमोन के जेन बहिनी, डोरामी। हाँ, डोरामी, डोरेमोन के जेन बहिनी हरे, हाँ। ओला डोरामी कथन। नहीं, गर्लफ्रेंड रहिसे। बहिनी, बहिनी। अच्छा। ओकर जेन गर्लफ्रेंड रहिसे ना, मी चैन रहिसे। ओके, ओके। ओ मी चैन। मी चैन रहिसे। तो डोरेमोन, हाँ, डोरेमोन के एक आध नकल करके बतावा। डोरेमोन के नकल। डोरेमोन हमेशा खिसियात रहिथे नोबिता के ऊपर कि तुम्हें जब भी जरूरत होती है तुम मेरे पास आ जाते हो नोबिता, अब की बार अब मैं तुम्हारी मदद बिल्कुल भी नहीं करूंगा। और शिजुका के? शिजुका के एकदम पर्टिकुलर नहीं बने मोर से, लेकिन अच्छा। नोबिता के बन जथे, नोबिता के नकल मारथों। हाँ, डोरेमोन, मैं घर आ गया। डोरेमी को क्या हुआ? उसकी फिक्र तुम मत करो नोबिता, वो ठीक है। वाह। और सिंचन के भी हमन आपके वीडियो देखे रहेन, जो सिंचन के भी ट्रू कॉपी कर लेथा। सिंचन तो भाई मोर फेवरेट है ऑल टाइम। मतलब ओकर नकल मारे में बहुत, मतलब सरल भी है, मजा आथे। सरल कैसे है? मतलब ना, शिनचैन के जेन आवाज है ना, बहुत झन निकाल लेथे मालूम, त ऐसे लगथे कि सरल होही। अच्छा, लेकिन ओकर जो हरकत रहिथे वो तो सरल नहीं है, मतलब कठिन हरकत है। अलकरहा बोलथे क्या? अलकरहा हरकत है। मोर घर हरे ना, मोर भतीजा एकदम ओला बहुत कॉपी करथे वो, हाँ। तो सिंचन के भी बतावा थोड़ा आवाज निकाल के। ओहो, मैं जिहाँ जाथों मोर करा सिंचन के आवाज निकाले बर कहिथे, अउ मैं एक बार में तैयार घलो हो जाथों, बिकट मजा आथे। सिंचन के दोस्त मन के कोकरो? दोस्त मन बर ऊपर अतना फोकस नहीं करे हों अभी। अच्छा। मतलब कोशिश करहूँ तो ओकरो मन के आवाज हो जाए, लेकिन यूज्ड टू बोलहूँ त शिनचैन। ठीक है। और छत्तीसगढ़ी दाई मन के भी वीडियो बनाथा आप मन के, जैसे एक ठो वीडियो देखे रहे जेमे रास्ता पूछ देथे दाई ला। हाँ। तेकर छत्तीसगढ़ी दाई। कोन गाँव के हस बेटी? अब छत्तीसगढ़ी डोकरी मन जेन रहिथे ना, एकदम क्यूट रहिथे ओमन हा। जबरदस्ती बात करही बैठा के, "आई तक कौन सा गाँव हो या तुमन हा, कौन गाँव का?" हाँ, अब नहीं जानते रहेंगे तब भी वो लोग बोलेंगे, "हमर बिकट परवार हे बेटी, मोर भाई ह उहाँ रथे।" तो ओमन जबरदस्ती के कुछ ना कुछ बतात रथे, तो मोला बहुत मजा आथे सुने बर। त मैं कोनो ला भी अगर बताहूँ ओकर बारे में, तो नॉर्मल आवाज में नहीं बताहूँ, मैं वो डोकरीच के आवाज में बताहूँ सब झन ला। मोला कोनो कुछ बोले हे, अब वो अलग अंदाज के आदमी हरे, त मैं ओकरेच आवाज में बताहूँ कोनो ला भी। ये तो क्वालिटी हो गया ना आप मन के, मतलब। आत्मसात कर लेथों मैं। तो एक आध नेता वेता के, मोदी वोदी के नहीं बने? मैं तो लड़की हरों ना। मोर ऑफिस में एक झन कहा तो लड़का रहे। त वो तो मतलब लइका हरे, लइका मन के आवाज बन जाथे और। अच्छा, अब छत्तीसगढ़ी लैंग्वेज के बात करथन हमन, तो अगर मान लो पहली बार कोई मिले जाथन, जैसे कि हमन गए हन कोई छट्ठी हो गए, गाँव गए हन, ठीक है, तो जो डोकरा मन रथे, गजब चापथे, है कि नहीं? बिकट चापथे ओमन। तो ऐसा कोई एडवाइस देवा कि शुरू के 15 मिनट ओमन ला टाइम पास निकल जाए बात करे में छत्तीसगढ़ी में। भाई, अब डोकरा मन जैसे, डोकरा मन ले मिलत हो ना, तो पहले ना हाल चाल पूछ लो, बाबा कैसे हाल चाल करके। अब ओकर मन ला अतरंगी सवाल करना चाहिए कि मैगी खाथस करके। मैगी खाथस त लास्ट टाइम कब मैगी खाए रहा? त मैगी जैसे खाथस त काला बोलथस कि मैगी बना करके? अउ घर में जैसे मैगी नहीं रहा है त खुदे जाथस दुकान में ले बर या कोनो नाती नतरा ल भेजथस करके। त ऐसे अनसन सवाल करके ओमन ला 15 मिनट एंगेज रखे जा सकत है। अच्छा। कोनो घड़ी ल दिखा दे, जैसे आप मन वॉच पहिने हो, दिखा दे, "एला का कथे?" करके। तो ओकर मन के जन जवाब है ना, वो एकदम अपन हिसाब वाले रथे। हाँ। त वो जेन इनोसेंट आंसर रहिथे ना, ओला सुने में बिकट मजा आथे। त ऐसे एंगेज रख सकत हो आराम से। अच्छा। आधुनिक चीज दिखा दो ओमन ला, सेल्फी ले दो ओकर मन से, ते सेल्फी ले, त देखो ओकर मन के रिएक्शन का रही। नहीं तो ज्यादातर डोकरा मन जो है मौसम के बात करथे। हाँ। और ओकर धान कटाई, हाँ। धान कटाई के बात कर ली, जैसे जान ली खेती खार वाला आदमी, और जैसे सेम गांव के हरन ना, तो फिर वो पूरा किस्सा कहानी बताए बर चालू हो जाथे के ओकर साढ़ू के साथे हाँ, हमन जैसे धरसीवा गांव के हरन, त धरसीवा के हरस, मैं तोर विजय चाचा ल जानव, बिकट दमदार आदमी रहा है। घर से निकले ना त सब झन, त ना बैठे बैठे बहुत अकन अपनेच परिवार के बारे में ट्रिविया पता चल जाथे। ये चीज तो मोला नहीं मालूम रहिस हे, बाबा मोला बता दिस करके। त ये फायदा भी रहिथे, उखर वो हमर दोनों झन के टाइम पास हो जाथे। छत्तीसगढ़ी, मतलब नॉर्मल लैंग्वेज में हमन बात करथन तो गाली वाली तो दे देथन, ठीक है। छत्तीसगढ़ी में थोड़ा टफ जाथे, तो छत्तीसगढ़ी के पाँच छः ठो सुपर वाला गाली बता देवा। टफ बिल्कुल नहीं जाए छत्तीसगढ़ी में गाली दे बर, लेकिन एक ठन गाली एकदम साफ सुथरा हरे, रोगहा। ये रोगहा ना एकदम हमर, काज बोलव मैं, रोगहा बोलही मतलब समझ जाओ कि आदमी छत्तीसगढ़िया हरे। हाँ। दूर रोगहा, चुबरे रोगहा, भगरे रोगहा, त हर चीज में रोगहा बोल देथन। त एकर कोनो गलत मतलब घलो नहीं निकले, अउ काम घलो बन जाथे हमर। जेन्युइन टाइप के गाली जेन्युइन गाली है। और थोड़ा वैरायटी। सुने हो जैसे कि रुक सारा बेटा तोला बतावत हूँ, चुप रे बेर्रा। हाँ। बेर्रा के मतलब सिंचन। हाँ। देवेश संग एक ठन इंटरव्यू रहिस, ओमा बोले रहिस के सिंचन बेर्रा टूरा हरे करके। हाँ। त बेर्रा मतलब एकदम उतलइन आदमी। मोला ना एके दू ठन गाली मतलब जेन साफ सुथरा हरे, वही ही मालूम है। हाँ, वाला तो पॉडकास्ट में दे भी नहीं सकन। बाकी नहीं बता सकन। मालूम सब ला है, मैं का बोलना चाहत हूँ। अब अगर कोनो ला छत्तीसगढ़ी में अपन चैनल चालू करना है, ठीक है, मान लो कि फैशन वाला चालू करना है, ठीक है, तो आप मन छत्तीसगढ़ी वेशभूषा ला जानथा। आजकल टूरी मन सिक्का माला पहन के घूमथे, है ना? बड़े बड़े चूड़ी पहनथे। आजकल गोदना भी करा लेथे कई मन, महू कराए हुए थे। नाक में एकदम सुंदर दिखथे गोदना। हाँ। तो जैसे शहर के टूरी मन ले क्या एडवाइस आप मन देना चाहिए? मैं एडवाइस ये करूँ कि सिक्का माला अउ जेन चूड़ा है ना, जेन चूड़ी जेन पहिनथे, ओकर एकदम पर्टिकुलर नाम नहीं बता पावत हूँ मैं, हाँ, वो तो हइये हरे, लेकिन ना संगे संग म ना मोला एक ठन वो, जैसे मैं खुदे सोचत हूँ, ये अतका मोटा ना वो पायल रथे गोल से, ओला का कथे तेला? लोहा के रथे का? एकदम ना मोटा रथे वो हा, अब्बड़ भारी, एकदम भारी। हर दाई मन पहिनथे। हाँ, ओला आप मन ना वियर करके देखव, टूरी मन ला कहत हूँ मैं, हाँ। अतना कूल दिखी ना, मैं खुद सोनार दुकान गे रहे हूँ कि मैं ओला बनवाहूँ करके। मैं ऐसे पहिन के घूमा, ऐसे फ्लॉन्ट करूँ ना, अतना कूल दिखी, बता नहीं सकों। ऐसे एंकल लेंथ हमन जैसे कपड़ा पहिनत हन, साड़ीच पहिन लेन, और इधर एंकल लेंथ जींस पहनो, एकदम सुपर दिखी वो चीज हा। त ओला ट्राई करो, एक नंबर लगही। और एक आध ठो। एक आध ठो जैसे सूता भी पहिन सकत हो, और सुघर दिखथे वो, हाँ। अउ एक चीज मैं अउ चाहत हूँ कि जेन वो क्लिप लगाथे ना, एल्युमिनियम के जेन रथे, सिक्का के भी बनथे वो क्लिप, हाँ, वो क्लिप ला भी ट्राई कर सकत हन राइट साइड में लगा के। तो वो जेन आजकल छत्तीसगढ़ी ऑर्नामेंट ला हमन कूल वे में वियर करत हन ना, तो ओला एक बार ट्राई करो ना, और ज्यादा कूल दिखी वो। अच्छा, आप मन कौन कौन सा ट्राई करे अभी? मैं तो सिक्का वाला पहिरथों, अउ जेन कंगन रथे ना, वो मैं एकदम परमानेंट बनवाए के एक ठन सोचों, एक हाथ में पहिरे रहूँ हमेशा करके। वो पायल जेन मैं बताए हूँ, ओखर पर्टिकुलर नाम नहीं बता सकत हूँ, आप मन ला पता होही त बताओ मोला, वो पायल मैं बनवाहूँ। ठीक है, पायल कमेंट करके। काहे, ओला कुछ और कहिथे, जेला ऐसे पेंच रथे मोटा से, हाँ, अउ ऐसे गोल रिंग सही रथे, वो एकदम मोटा रथे। दाई मन पहिरथे, ओला मैं बनवाहूँ अपन बर। अब छत्तीसगढ़ में रह के छत्तीसगढ़ी बोलना कतका जरूरी है? छत्तीसगढ़ में रह के छत्तीसगढ़ी बोलना बहुत ज़्यादा ज़रूरी है। जिन मन पैदा भी यहाँ होए, ओमन कथे ना कि छत्तीसगढ़ी मुझे, you know, बहुत अच्छे से नहीं आती। मन करथे ना कि काबर झूठ बोलत हस यार, तोला छत्तीसगढ़ी कैसे नहीं आही समझ में? हाँ। का मिल जाही इसे बोल के? त पता नहीं अभी भी, मतलब, लेकिन अतना मैं फील करे हूँ कि बहुत ज़्यादा चेंज आए है। पहिली ना कोन जनी काबर शर्मावे लोग बाग मन हा, अब नहीं शर्मावे। अब हमन, मतलब, कहीं भी मिलत हन, छत्तीसगढ़ी में बात करत हन, सामने वाला आदमी छत्तीसगढ़ी में रिस्पॉन्स करत हे, तो बहुत खुशी होथे। तो ये चेंज जेन मैं बचपन में देखत रहे हूँ और अभी देखत हूँ, तो बदलाव आए हे बहुत ज़्यादा। फिर भी कुछ लोग बाग मन हरे, जेन मन ला का संज्ञा देन समझ नहीं आथे, फिर उहू मन ला चेंज की जरूरत है भाई। आप मन ला सीखना चाहिए कि महाराष्ट्र जाथो, कितना प्राउड हो कि ओमन मराठी में गोठियावत हे, गुजराती मन गुजराती में गोठियावत हे, एकदम प्राउडली। बंगाली मन। तो आप मन ला काबर दिक्कत है ये चीज ले भाई? नहीं आवे, कैसे नहीं आवे? अभी यही छत्तीसगढ़ जेन मन नहीं आवत हे कहा थे ना, ओमन ला अभी ना 4 दिन महाराष्ट्र छोड़ दो, मराठी सीख के आ जाही। और मराठी में बात मोला आथे समझे बर, बोली मोला आथे, और वही छत्तीसगढ़ी में बोलो तो मोला समझ नहीं आवत हे कहीं। ये बात तो हरे। अगर कोनो ला छत्तीसगढ़ी सीखना है, बेसिक्स, तब बेसिक्स दिया। बेसिक बर मैं काज बताऊँ, घर में जेन काम वाली दीदी मन आथे, ओकर मन ले कंसल्ट कराओ, प्रॉपर संपर्क में रहो। पुराना दाई दीदी मन हरे, दाई वाई मन, मन छत्तीसगढ़ी म बात करथे, ओकर मन संग बैठो, उही मन सिखोही। काबर के मोरो छत्तीसगढ़ी जेन स्ट्रॉन्ग होइस हे, त एक तो ललक रहिस हे कि मोला अच्छा से बात करना है छत्तीसगढ़ी म, त मैं ओकर मन से प्रॉपर संपर्क म रहेंव। घरों में प्रयास करन छत्तीसगढ़ी में बात करन, काबर के हमर पापा मन तो छत्तीसगढ़ी में बात करथे, बुआ मन से। घर में होथे। हाँ, होथे घर में बात, त प्रॉपर ओमन ला सुनो। और मैं ये नहीं बोला कि मेरे घर में हिंदी में बोलते हैं, नहीं भाई, मैं बताता हूँ, मोर घर छत्तीसगढ़ी में बात करथे भाई। त मैं पूरा ध्यान लगा के सुनथव। और हमर घर जेन जैसे काम वाली आगे, ओखर मन संग भी छत्तीसगढ़ी म गोठियाथव, सब मन संग। त ऐसे करत करत आज छत्तीसगढ़ी मोर ठीक ठाक बोले लायक हो गए हे कि मैं आप मन संग यहाँ पब्लिकली बात कर सकत हूँ, वॉइस ओवर करत हूँ छत्तीसगढ़ी में प्रॉपर। ठीक है। जैसे मोर जैसे लोग मन जो बहुत ज़्यादा परफेक्ट नहीं है बोले में, ठीक है, पब्लिक स्पीकिंग या फिर बोले जाए, फिर भी अपन एंकर और आरजे, ठीक है, तो मोला क्या एडवाइस दिहा आप मन कि कैसे मैं सुबह उठ के 4 बजे रियाज करौं कि का करौं कि मोर आवाज़ ठीक हो जाए, मतलब मॉड्यूलेशन मैं कर सकूँ मैं? मॉड्यूलेशन में ना सबले पहले भाव ला आत्मसात कर लो कि एकर भाव का है, ठीक है। अब जैसे कि कोनो भावुक चीज ला बोलना है माइक में, ओकर वॉइस ओवर रिकॉर्ड करना है, तो पहले समझ लो ओकर भाव का है। कहीं गर्व है, कहीं सैडनेस है, कहीं खुशी जताना है। त भाई मैं नॉर्मली आप मन ला कुछ बतात हूँ, अगर वो चीज़ मोर हरे, ओमा भाव, मोला ओकर भाव पता है, तो मैं कितना खुश होके बतात हूँ कि ये जानथस आज का होइस हे करके, या फिर कोनो प्राउड वाली चीज़ है, तो वो चीज़ अगर ओकर भाव पता रही ना, तो हमन वही एक्सप्रेसिव होना बहुत ज़रूरी है। वॉइस ओवर में एक्सप्रेशन is must. तो वो चीज़ ला आत्मसात करूँ तो वॉइस ओवर आप मन के मॉड्यूलेशन अच्छा हो जाही। और वर्ड के क्लैरिटी बहुत ज़्यादा ज़रूरी है। नॉर्मल बोलचाल में भी कभी गलत शब्द प्रोनाउंस मत करो। अब छत्तीसगढ़ी बोलत हन त पानी गिरत हे बोलना is good, but Hindi में पानी गिर रहा है बोलना is not good. काबर कि वो आप मन के हैबिट में आ जाही, वो आप मन के जिन शब्द है वो खराब होही। अगर आप मन ला उही दिशा में आगे बढ़ना है तो ये सब चीज़ के ध्यान रखना बहुत ज़रूरी है। एक्सप्रेसिव कैसे होबो? मतलब ये डेली प्रैक्टिस है, क्या है ये? एक्सप्रेशन के प्रैक्टिस थोड़ा बहुत करे ल पड़थे। कई बार मैं ही बोलत बोलत मोनोटोनस हो जाता हूँ, त मैं का करता हूँ ना कि दूसर वॉइस ओवर आर्टिस्ट मन ला सुनता हूँ, सेम चीज़ ला ओ कैसे बोलही या बोलवा के देखता हूँ। अब जैसे मैं पॉकेट एफएम करता हूँ, मैं जैसे अपन स्टोरी ला बोला तो वो मोर वे हरे, प्रियल ऐसे स्टोरी सुनाथे, ठीक है। अब मोला एकर दूसर वे भी सीखना है भाई। तो मैं दूसर आरजे मन ला, दूसर वॉइस आर्टिस्ट मन ला एक घाव सुन के देखता हूँ कि यही चीज़ ला ए कैसे बोलत हे। तो वहाँ से फिर मैं अपन ऊपर क्वेश्चन करता हूँ कि ये चीज़ ला मैं वो ऐसे बोल सकत हूँ। तो सुन के सीखो खुद के, तो मतलब सेल्फ रिव्यू तो होना चाहिए, लेकिन दूसर मन ला हमन सुन के सीख सकत हन। अच्छा, वॉइस ओवर आर्टिस्ट भी बहुत पैसा कमाथे, सुने हों मैं। हाँ। 5-5 मिनट रिकॉर्ड करे के 10-10 हजार ले लेथे। हाँ, ले लेथे हैं। अच्छा। 1-1 मिनट के बहुत पैसा मिलथे। अच्छा, हाँ, बहुत सारा ऐड के तो आजकल वीडियो हमन देखथन, जैसे नेस्ले वगैरह के होगे जो ऐड आथे हो। तो जैसे रायपुर लेवल में कोनो ला स्टार्ट करना है, अभी कॉलेज में डिसाइड नहीं कर पाते कि इंजीनियर बने कि अपन पैशन में रेडियो जॉकी या फिर वॉइस आर्टिस्ट बने, वॉइस ओवर आर्टिस्ट। मैं एडवाइस ये करूँ कि भाई इंजीनियर बनत हो त बने के दिशा में आगे बढ़ो, बीच में छोड़ो झन, वो चीज़ पूरा करो और करत रहो जौन करना है। काबर के वॉइस ओवर आर्टिस्ट बने में ना बहुत टाइम लागथे, टाइम टेकिंग प्रोसेस हरे। तो साइड में वो चीज़ ला एकदम चालू कर दो। अगर आप मन ला वॉइस ओवर आर्टिस्ट बनना है त अपन काम के संगे संग में वॉइस ओवर स्टार्ट कर दो, भले टूटा फूटा सही, भले लोकल लेवल ले स्टार्ट करो, पर करो स्टार्ट। त धीरे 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 करके आप मन के कॉन्टैक्ट मन बाढ़ही, आप मन के वॉइस इम्प्रूव होही, आप मन के क्वालिटी बाढ़ही और एक्सपीरियंस बाढ़ही। तो मैं कहता हूँ कि ये थोड़किन टाइम टेकिंग प्रोसेस हरे वॉइस ओवर आर्टिस्ट बनना। या तो थोड़ा पहले कर दो, 9वीं 10वीं से चालू कर दो। 9वीं 10वीं से तो नहीं हो सके एकदम से। हाँ, चाइल्ड आर्टिस्ट बनना है तो भाई 9वीं 10वीं से, कारण मोर भतीजा है, ओकर ट्रेनिंग चालू कर देव मैं, हाँ, किड्स वीओ वगैरह करवाता हूँ ओकर ले मैं, हाँ। अच्छा। त भाई ओखर मन के अंदर मोर जीन चले गए है, बतात हों ना। एमन बचपन से मिमिक्री करथे। कहाँ से बुआ के गुण चल दिस हे ओखर मन म। त लइका मन भी जैसे इंटरेस्ट हे, त धीरे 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 हमन कॉन्टैक्ट डेवलप करके कर सकत हन। जिन भी आजकल मतलब वाईफाई से ट्रांसफर हो एकदम हो जाथे। मैं तो आश्चर्य करत हूँ भाई, मोर घर तो मैं देखत हूँ वाईफाई ले ट्रांसफर होवत हे। लेकिन ऐसे है कि अगर वॉइस ओवर के दुनिया में अगर बहुत अच्छा लेवल में आगे बढ़ना है ना, तो अपन स्थान ला छोड़े ल पड़ही। ऐसे नहीं परमानेंटली उहें जाना है भाई, कॉन्ट्रैक्ट वाइज भी अपन जाओ अउ करो। तो वहाँ जाओ, वहाँ रहो, थोड़किन कॉन्टैक्ट बनाओ, काम वाम मिलना स्टार्ट हो जाथे, नाम जब बनना स्टार्ट हो जाथे, तो फिर दिक्कत नहीं होवे। ठीक है, आजकल आप मन चाय खबरी करके न्यूज़ एंकर भी बन गए। खबरी चाय, हाँ हाँ, लवरी बन गई हूँ। मैं झूठ नहीं बोला, फिर लवरी नाम है वो। अच्छा, तो ओकर स्टार्ट करे के का रीज़न है? अब ऑलरेडी तो 10 ठो न्यूज़ चैनल हावे, एक ठो हमारे नीचे हावे। अब वो कॉन्सेप्ट ना ऐसे डेवलप होइन हे कि भाई, वो एग्जैक्टली मोर कॉन्सेप्ट नो हे, मैं ओमा सपोर्ट करत हूँ। त जैसे कि मैं, हाँ, मोर रील्स मन में रहथे ना, फीमेल कैरेक्टर मन मुंह बना बना बात करथे, त मोला ना वही कैरेक्टर करे में मजा आथे। त उही ला देखिस हे, ओमन ला कुछ वैसने नौटंकी टाइप के कैरेक्टर के जरूरत रहिन हे। मतलब वाकई में यूनिक कॉन्सेप्ट हरे, महूँ कहिथौं कि भाई बहुत अलग टाइप के कॉन्सेप्ट हरे एहा। और लोग बाग मन पसंद करत हे, हमन जिन मेहनत करत हन मिल के, वो अब आगे बढ़त हे त खुशी घलो होथे। त भाई जरूरत रहिस हे वो कॉन्सेप्ट के हिसाब से, त इही दिशा में आगे बढ़त हन भाई। हाँ, एक नया ही, अलग ही कॉन्सेप्ट है। हाँ, कि सिर्फ न्यूज़ नहीं बताओ। आजकल, हाँ, कोई भी ट्रेडिशनल न्यूज़ ला नहीं देखे चाहे, हाँ, जब तक वो टीवी के सामने मतलब नहीं बैठे। हाँ। तो ये बहुत अच्छा अभी हिट करत है। हाँ, तभी नौटंकी मार मार के बात करत हूँ। और ओमा में, हाँ, जैसे कि फीमेल मन ह कोनो चीज में का रिएक्ट करथे, टार दई, ऐसे हमला का करना है, हाँ, हमरो घर वैसे बतात रहिस हे, सुन के जैसे ओमन, जैसे गॉसिप करथे, मैं गॉसिप के तरीका में बतात हूँ ओला, तो पसंद करत हे लोग बाग मन ह। आज से कुछ साल पहले ही, मतलब, आप मन के जो रील रथे, वो ह बहुत ही अलग रहिस हे, और अभी काफी अलग टाइप के रील आथे, मतलब, है कि नहीं? तो ये कंटेंट के जर्नी ला आप मन अपन कैसने देखथा? मैं ना पहली ना, मैं एकदम ना कंटेंट में फोकस नहीं करत रहे हूँ। जब मन करिस बना देहूँ, पोस्ट कर देहूँ। मोला लाइक, कमेंट या फिर व्यू से कोनो मतलब नहीं रहिस हे। फिर धीरे धीरे मतलब होना चालू होइस, तभो ले कोनो उतना वो नहीं पड़े कि चल ठीक है, आगे तो आगे, नहीं, नहीं है। लेकिन फिर धीरे धीरे लगिस हे ना कि प्यार मिलत हे सब झन के, लोग बाग मन मैसेज करे, डीएम करे, बतावे मोला कि ये चीज़ बने लागत हे दीदी आप मन के। त फिर मैं ना वीडियो अलग-अलग टाइप के जैसे मन करिस वैसे बना के डालना स्टार्ट करे हूँ। त लोग बाग मन ना उहू मन रिव्यू दिस हे कि आप मन ना ऐसे वीडियो बनात हो तो ज़्यादा मजा आथे हमन ला करके। तभो ले भाई एकेच एके टाइप के मैं काबर बनाहूँ? मोला तो जौन कैरेक्टर दिखही, मैं तो ओला बनाहूँ। प्यार तो ये खुराफाती आइडिया आथे कहाँ ले? मतलब दिन के भगदड़ मा कैसे आप मन सोचथा, फिर नोट करथा, फिर ओला बनाथा? मैं ना जैसे खरोरा ले अप डाउन करथौं रायपुर, त सिटी बस में आथौं, उहाँ एक से एक पिक्चर मन मिलथे मोला। जैसे कि कोनो गर्लफ्रेंड अपन बॉयफ्रेंड ले बात करत हे, जैसे कोई माई लोगिन हरे, ओमन का चर्चा, अरे एक बार का किस्सा होए रहिस हे कि जात रहे अउ दू झन माई लोगिन मन टैक्सी में जात रहे मैं, हाँ, त दू झन माई लोगिन मन अतना चुगली चारी करत रहे, यही सब ले में मोला कॉन्सेप्ट मिल जाथे। त चुगली चारी करत रहा, ओमन ला उतरना रहिस बंगोली में, अउ पहुंच गेन माठ। अच्छा। भैया, कहाँ पहुंच गेन माठ? ए दादा, हमन बातचीत में भुला गेन, रोको, रोको, रोको करके तो ड्राइवर अलग गरियात हे, अउ मोर हंस हंस के एकदम पोटा कांप जाए। हाँ। मतलब अतना का चारी चुगली मगन हो गे, त उहाँ ले मैं सोच के रखे हूँ, लिख के रखे हूँ मैं ह कि ये कॉन्सेप्ट मैं बनाना है, पर ओकर बर थोड़किन मेहनत है, टैक्सी वाला ल बोले पड़ही, "ए, रुक जा थोड़किन, संडे वनडे देख के," तो ओमा थोड़किन मेहनत हरे। तो जैसे घर मा कोनो वीडियो बनाना है, तो वो जल्दी बन जाथे। और जैसे कोनो लोकेशन स्पेसिफिक हरे या फिर कार मा बनाना है, ड्राइवर के नकल मारना है, ओ मन मा थोड़ा सा रहथे मोला के। क्योंकि अब जैसे आप मन कहीं नौकरी करथा, त आप मन के टारगेट मिले है, कंपनी ह करवाही भी और मतलब अपने आप आगे बढ़ही, ठीक है। अब कंटेंट क्रिएटर में क्या है, आप ला ही सोचना है, आप ला ही लिखना है, आप ला ही फिर ओला स्क्रिप्ट लिखना है, एक्टिंग भी करना है, एडिट भी करना है, फिर पोस्ट भी करना है। सब करना है। तो एकर चक्कर में वो केवल 100-200 तक ही पोस्ट होथे, लंबा में नहीं हो पाए। तो एकर कुछ सॉल्यूशन है? मैं ना खुद, मैं सही बतात हूँ, अभी मैं खुद अपन आप ला एकदम बकत रही हूँ कि मैं कैसे ध्यान नहीं देता, कारण बहुत दिन से मोर कंटेंट एकदम प्रॉपर नहीं जाथे, महीना 1.5 महीना ले। तो ऑफिस के तो काम में मगन हवच मैं ह। फिर ये डिसाइड करे हों, अउ जैसे भी मोर बहुत बहुत अकन दोस्त थे कंटेंट क्रिएटर, जिन मन ह जॉब करथे, एमएनसी मन, तो फुल डे पैक। तो ओमन का करथे ना, हफ्ता भर के कंटेंट ला संडे को शूट कर लेथे। स्क्रिप्टिंग करना जरूरी है। स्क्रिप्टिंग बहुत जरूरी है। कतना भी क्रिस्पी डायलॉग हरे, मैं एंड टाइम में हो सकत है भूल जात हों, तो वो बड़े क्रिस्प ह कहाँ चल दिही पता नहीं। अच्छा। त अगर दिमाग में कुछ सोचत हो तो फट से लिख लव, मैं वैसने करत हूँ। त फोन में कि डायरी में? फोन, अपन एक ठन ग्रुप बनाए हंव, अंटसंट नाम के बनाए हंव। त उही में मैं लिख के टाइप कर लेत हंव, अउ ऐसे कर करके तीन चार ठन स्क्रिप्ट रेडी कर ले हंव। अउ जेन संडे आही, त ओमा शूट कर करके रख दूँ, भले हफ्ता भर एडिट करके पोस्ट करत रहूँ। सिटी बस में एडिट हो जाथे। हाँ, सिटी बस में एडिट हो जाथे। हाँ। कॉफी ले लेवा। तो ऐसे करके सॉर्ट कर सकत हन प्रॉब्लम ला। तभो ले ना वैसे फ्लेक्सिबिलिटी नहीं हो पावत है, जैसे कि कई बार दिन चाहिए, कई बार कहूँ जाके करना है, जैसे कि एक ठन मतलब बस स्टैंड जाके करना रहिस हे, तो वो सब घर में जैसे वर्क फ्रॉम होम करो तो बन जावे। अब ऑफिस में हरो ना तो लंबा इंतजार। संडे आही तो संडे में कुछ काम आगे तो उहू फिर मिस हो गया। तो ये थोड़किन चिंता के विषय है। एग्जीक्यूशन, हाँ, टफ टास्क है। थोड़किन है। तो आप मन खरोरा ले आ? हाँ, गाँव भी घूमत होही? हाँ, मतलब खरोरा में वो सुकून है ना कि छोटे मोटे टाउन के भी सुख मिल जाथे, अउ गाँव घर ता हेच। तो ओकर बाद रायपुर में आके रहे मा कैसना लगथे? कुछ नहीं लागे भाई, बचपन से मम्मी पापा मन जबरन बात बात में रायपुर ले आए, त कभू लागिस नहीं कि रायपुर कोनो दूसर जगह है। अब 35 किलोमीटर त हरे, त भाई रायपुर ले जतना देर में खरोरा पहुँचथन, उतना टाइम तो हमन ला लमुआ ले टाटीबंध पहुँचे में लग जाथे। त नहीं लागे कि मैं दूसर शहर में रहत हूँ। आधा घंटा भी नहीं लगे। छत्तीसगढ़ में कलाकार मन ला और क्या करना चाहिए कि जैसे अब हमन बाहर जाथन, ठीक है, त अब मान लो कहीं दिल्ली विल्ली गए हन, तो पूछ देथे कि कहाँ छत्तीसगढ़ है, रायपुर कहाँ है, मतलब ये बहुत ज़्यादा होथे हमर काबर पूछथे यार, इसने जानबूझ के पूछथे। बहुत मन नहीं जाने, मतलब जानथे तो केवल बस्तर के नाम से जानथे। मोला ना ये चीज़ में लगथे कि मतलब जैसे बहुत झन हरे, बहुत झन ऐसे हरे जिन बाहर ले आए हैं, वो छत्तीसगढ़ में रहथे, बहुत स्वागत है। मैं तो बहुत खुश होत हूँ कि आप मन बाहर ले आके हमर छत्तीसगढ़ में बसे हो, काबर कि हमर जगह आप मन ला पसंद आइस हे। बहुत झन मन जैसे यूपी बिहार के हरे, इहाँ आके घर बना लेथे अउ रिव्यू पूछथव मैं, कैसे लगिस हमर छत्तीसगढ़ अउ हमन, उन बहुत तारीफ करथे कि निच्चट सिधवा हरे सब झन ह। अउ बहुत शांति हरे रायपुर म। त ये सब सोच के ओमन इहेंच बस जथे। त जैसे ओमन भी, जैसे कि कई झन मन बोल देथे कि भाई, इहाँ नक्सलवाद ज़्यादा हे। त भाई, पुराना बात रहिस हे, पुराना बात होही। मैं ये सब के ना कारण खोजे के कोशिश करे हूँ कि पहली का होवय, बहुत ज़्यादा तो सोशल मीडिया रहय नहीं। त जब भी न्यूज़पेपर में आथे या न्यूज़ में आथे, त नक्सलवाद के बारे में ज़्यादा आवत हे। त ये सब के चक्कर में ना बाहरी मन ला का लगथे, इहाँ नक्सलवाद हरे। काहे कि जब न्यूज़ जाथे टाइम्स ऑफ इंडिया दिल्ली, मुंबई में, जोन चीज ज़्यादा शो होवत हे, वही तो इमेज जाही ना। कोनो के बारे में अच्छा बताहू तो अच्छा समझही, बुरा बताहू बुरा समझही। त एक बार मैं राजस्थान गे रहे हूँ, हमर हेड ऑफिस हरे, त उहाँ के एक झन रिहिस हे पर्सन कोनो, त कभी हमारे रायपुर आना बोलते, नहीं, और उहाँ नक्सलवाद हरे बोल दिस, मोर भेजा घूम गे रहय कि आप ऐसे कैसे बोल दिए, हम कैसे रहते हैं वहाँ पे फिर? मैं नहीं आऊँ, मत आ, आना भी मत बोल दी। त ऐसे इमेज जेन क्रिएट होथे ना, बहुत तकलीफ पहुँचथे मोला कि काबर नहीं समझे चीज मन ला। अभी देखो भाई, कतना सुग्घर है हमर छत्तीसगढ़। लोग बाग मन, इहाँ जैसे लोग बाग मन नहीं मिली ना, अतना सिधवा है कि बाइट ले बर जाबो त बोले बर कतराथे, नहीं आवय। अई एक आध तरीका है। त कई बार लगथे कि भाई कुछ ज़्यादा ही सिधवा है। अब उहें महाराष्ट्र चल दो, यूपी बिहार चल दो, साउथ चल दो, एकदम चंट मन मिलही ना, एकदम फटाफट जवाब दिही। रस्ता पूछबू त एतिक रस्ता लो, ओतिक बता दिही, बदमाशी घलो कर देथे। इहाँ घर तक छोड़ के आ जाथे। हाँ। ऐसे हरे। तो यहाँ कलाकार जैसे बहुत सारे लोग मन देखे हो कि पीएससी के तैयारी में लगे हे, व्यापम के तैयारी में लगे, आप मन न्यूज़ भी पढ़था ओ चीज़ के। हाँ। तो का लगथे कि ओमा कुछ जो कलाकार हावय, ओला थोड़ा कलाकारी में भी आना चाहिए? भाई, मैं तो कहता हूँ, अगर व्यापम वगैरह की तैयारी करत हो, सक्षम हो त बने अकन ले करो ही तैयारी ला। मैं तो सोचता हूँ, मैं इतना होशियार नहीं हूँ पढ़ाई में, लेकिन कलाकारी के क्षेत्र के अलग मजा है। त मैं कभू नहीं कहूँ कि अपन जेन एजुकेशन में जेन आगे बढ़त हो, अपन जेन फील्ड में आगे बढ़त हो, ओकर में, ओमा ना पीछे मत हो, ओमा आगे बढ़त रहो। अब ये क्रिएटिव फील्ड ऐसे हरे ना कि एकदम से एकर ऊपर डिपेंड नहीं रह सकन। एक लेवल में पहुँचे के बाद फिर आप एकरेच ऊपर डिपेंड रहो, जब आप ला लगही कि आप मन कुछ बन गे हो, अउ ए स्टेट में आए बर बहुत टाइम लग जाथे। आपो मन क्रिएटिव फील्ड के हरो, सडन आपो मन ए स्टेज में नहीं पहुँचे हो, कुछ ना कुछ साथ में चलत होही। यस। फिर लगिस कि मैं यहाँ अब सेटल हो गए हूँ, तो अब मैं एकरे में फोकस करहूँ। त जिन तैयारी मन करत हे भाई, उहाँ भी तैयारी करो, अउ इहाँ लगे रहो, मैं कहथों, काबर के सडन नहीं हो सके। ओमा टाइम लगथे क्रिएटिव फील्ड में स्टेबल होए में, अउ फिर हो गए हो त फिर इही ध्यान दो, फिर पीछे मुड़ के देखे के जरूरत नहीं पड़े फिर। अब आप मन इन्फ्लुएंसर भी बन गए हैं, तो रोड बाग में मिलथे लोग मन, डायरेक्ट पूछथे जो मन? बहुत मिलथे, बहुत अच्छा लगथे। मैं कहूँ भी जात हूँ, गुपचुप खाए बर गए हूँ, गरबा खेले बर गए हूँ, दीदी सेल्फी ले हूँ, दीदी तोर वीडियो देखे रहे हूँ, दीदी आप मन के वीडियो ल देखथों। अब एक बार मतलब कतना अच्छा लगिस, मैं एक ठो मतलब तेलीबांधा में एक ठो फ्रूट शेक के शॉप हरे, आइस दौड़त दौड़त टूरा हा, फोटो दिखाए, "दीदी आप ही की फोटो है ना, हाँ मैं आपका रील देखता हूँ" करके। तो ऐसे ना मतलब कहूँ भी जाओ मिल जाथे अउ बहुत खुशी होथे मोला कि हाँ सही में देखथो, कौन कौन से देखे रहे हो, प्रॉपर पूछथों मैं। हाँ, त अच्छा लगथे भाई कि आप मन अप्रिशिएट करत हो, तभी तो भाई हमन आगे बढ़त हन करके। तो अच्छा लगथे, रिव्यू मिलथे अउ पूछथो अउ का करना चाहिए। इनफैक्ट मोर खरोरच गाँव मा, उही गाँव मा रहथों अउ उहीच गाँव मा इतना ज़्यादा एकदम रिस्पेक्ट कर देथे कि मैम मैम करके बात करही एकदम से, तो बढ़िया लगथे। वाह। खैर, पैसा कमाना आसान है, नाम कमाना थोड़ा मुश्किल है। दुनों मुश्किल है थोड़के। लेकिन एक बार नाम बन जाए, त पैसा कमाना थोड़किन ईजी हो जाथे। काबर कि मेहनत करे हन नाम बनाए बर। अबे नाम वाले चीज बर तो सबो झन आथे ना। कितना ब्रांड हरे मार्केट में, वो नाम बनाइसे, तब सब मन ओकर करा जात हे। तो एक बार अपन नाम बना लो, फिर सब अपन आप सेट हो जाथे। ठीक है, तो फिर यहाँ पे हमन क्लोज करथन। बहुत बहुत धन्यवाद पॉडकास्ट में आए बर। आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद इतना सम्मान दे बर। अउ आप मन के स्टूडियो बहुत सुघर हरे। मैं हरियर देख के पगला जाथव, काबर के जेन मन के राशि में बुध अच्छा रहथे ना, हरियर देख के पगला जाथे। अच्छा, जंगल के बीच में भी रहना चाहिए। जंगल के बीच में रहना चाहिए, मोला बहुत पसंद है। मोर घर खुद हरा भरा है एकदम ज़्यादा। तो मैं सबले पहले आप मन के स्टूडियो में आया तो देखे भाई कितना सुंदर हरा रंग के बना के रखे हैं। हरा रंग बढ़िया होथे। प्रियल जी, धन्यवाद। धन्यवाद आप मन के। जय जोहार। जय जोहार।